लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ अभी एक खबर आवत हे बलौदा बाजार जिला के अंतर्गत दामाखेड़ा ले। दामाखेड़ा ले खबर आवत हे कि इहां एक दुधमुहा लइका दामाखेड़ा के कबीर पंथी मन के मंदिर म मिले हे। कबीरधाम मंदिर म लावारिस लइका मिले हे। दुधमुहा लइका के माता पिता के अब तक पता नइ चल पाए हे। लइका ला छोड़ के जाए के आशंका लोगन लगावत हे अउ दुधमुहा लइका के अभी तक पहचान नहीं करे जा सके हे कि आखिर वो लइका कोन हे अउ काखर हे। तो ये जो तस्वीर आप मन देख सकत हो, बलौदा बाजार जिला के अंतर्गत दामाखेड़ा के कबीरधाम मंदिर म एक अज्ञात लइका मिले हे। लइका ह दुधमुहा हे। तो अभी तक ओखर माता पिता के पहचान नहीं करे जा सके हे, ना ही वो लइका के पहचान हो हे कि आखिर वो है कौन। तो सबले बड़े सवाल अब यही आवत हे कि आखिर ये लइका हे कौन अउ आखिर एला कौन हा छोड़ के गए हे। तो बलौदाबाजार जिला के अंतर्गत दामाखेड़ा के कबीरधाम मंदिर के बात आप मन ल बताथन, जिहां एक लइका मिले हे। लइका ह दुधमुहा हे। अभी तक वो लइका के माता पिता के बारे म कोनो प्रकार से जानकारी नहीं मिल पाए हे कि आखिर वो हे कौन। तो लोगन जो आसपास के हे, उमन ये अनुमान लगाथे कि लइका ला जानबूझ के कोई भी जो व्यक्ति हे, वो छोड़ के गए हे। लइका अभी दुधमुहा हे, तो ये एक बड़े सवाल आथे कि आखिर ऐसे कौन व्यक्ति होही, जेन ओला छोड़ के गए होही। तो दामाखेड़ा के कबीरधाम के मंदिर म एक लावारिस लइका मिले हे। लइका के अभी तक कोनो प्रकार के पहचान नहीं हो पाए हे। लइका के माता पिता कोन हे, एखर पहचान नहीं हो पाए हे। ये विजुअल आप मन देख सकत हो कि दामाखेड़ा के कबीरधाम मंदिर म वो लइका ला छोड़ के जाए हे। अब लइका ला छोड़ के जेन भी गए हे, ओखर बारे म अभी तक पता नहीं चले हे कि आखिर कौन व्यक्ति हे जेन ओला छोड़ के गए हे। लइका के माता पिता के अब तक पता नहीं चल पाए हे। लइका के पहचान घलो नहीं हो पाए हे कि आखिर ये लइका आखिर हे कौन अउ कौन व्यक्ति ओला छोड़ के गइस हे। तो सबले बड़े सवाल यही हे कि आखिर कौन हे जेन ए मासूम लइका ला मंदिर म छोड़ के चले गइस। दुधमुहा लइका हे, माता पिता के एखर पहचान नहीं हो पाए हे। दामाखेड़ा के कबीरधाम मंदिर परिसर म ए लावारिस लइका ह मिले हे। अब तक लइका के माता पिता के पहचान नहीं हो पाए हे। तो लगातार हमन देखथन कि ऐसे अलग-अलग प्रकार के घटना आघू आत रहिथे। अब हमर संग जुड़ चुके हे चंद्र प्रकाश टोंडे। चलो, ये विषय म ज्यादा जानकारी बर सीधा हमर संग जुड़त हे लाइव चंद्र प्रकाश टोंडे दामाखेड़ा ले। चंद्र प्रकाश, ये जो खबर आए हे, एक लइका मिले हे, लइका ह दुधमुहा हे, दामाखेड़ा के कबीरधाम के मंदिर म मिले हे, का कुछ जानकारी अभी तक आप मन के पास हे? हेलो चंद्रप्रकाश, का आप मन मोला सुन पात हव? हाँ सर, सुनाई देवत हवय प्रकाश जी। जी, मैं ये पूछना चाहत हूँ कि दामाखेड़ा के कबीरधाम मंदिर म एक दुधमुहा लइका मिले के खबर आहे, का कुछ जानकारी आप मन के पास अभी तक हे? यहाँ अभी 3 महीना के बच्चा यहाँ कबीर आश्रम अभी पड़े रहिस हवय, लेकिन एकर ज्यादा जानकारी हमर सीआर चंद्र सिमगा थाना प्रभारी जी दिही, एकर जगह बात करबो सर जी। जी, पूछा उंखर कना कि आखिर का कुछ अब तक पता चल पाए हे, का ओखर माता पिता के पता चल पाए हे? जी सर। सर जी, वो बच्चा के माँ पापा कौन है, कैसे है, कैसे होती, जेकर कुछ जानकारी दीजिए आप। हाँ, आज मोला लगभग 1:45 बजे आश्रम, जो दामाखेड़ा आश्रम है, वहाँ से संत ज्ञानी जी ने, ज्ञानी जी ह फोन करके बताइस हे कि 3 महीना के बच्ची ला कोई अज्ञात व्यक्ति छोड़ के चले गए हैं। मैं तत्काल बच्ची के बारे में जानकारी होते ही अउ मोर पत्नी के साथ में आए हूँ आश्रम में और बच्ची ला देखे हैं। बच्ची तो अभी स्वस्थ है और दामाखेड़ा के एक महिला उसको ला रही है अभी, तो वह स्वस्थ है। और ओकर अलावा मैं हर 1098 चाइल्ड हेल्पलाइन है, एमा भी फोन लगा के बताए हूँ, बलौदा बाजार से टीम रवाना हुए है। और अभी सीसी फुटेज, यहाँ पे सीसीटीवी लगे हवे, ओमा अभी थोड़ा सा तरह तो दिखाई देते, पर वो पीछे से आए हैं। और इत्तेफाक के तो बड़ा काम कर। जी, जी, चंद्र प्रकाश जी, सर। का जब ओ लइका ला कोनो छोड़ के गइस हे, त कोई भी व्यक्ति ओला देखिस नहीं है आज जात? आज जात बहुत लोग देखे हवय सर, लेकिन वो बच्चा ला यहाँ छोड़ के चल दिस हवय। वो सीसी कैमरा में आए हवय, लेकिन पहचान नहीं आ पाते ओकर, ओकर बैग का पहचान आवत हवय, लेकिन ओकर जांच बर अभी जुड़े हवय हमर सिमगा थाना के स्टाफ मन ह। जी, जी, चंद्र प्रकाश, आप मन के बगल में जो टीआई जी हवय, उनखर से जरा ये पूछो कि अभी वो जो लइका हे, ओखर लिए का कुछ व्यवस्था करे गए हे? जी सर जी, सर जी, जो अभी लइका है, ओकर व्यवस्था करे गए होला, ओकर लिए। हाँ, जो चाइल्ड हेल्प, एमएलसी पुलिस वाला अभी एमएलसी कराबो, ओकर अलावा चाइल्ड हेल्पलाइन के द्वारा रायपुर और महासमुंद में छोटे बच्चा ल रखे के व्यवस्था द्वारा वहाँ भेजे के व्यवस्था। जी सर। जी, तो चलो चंद्र प्रकाश जी, हमर संग आप मन जुड़े हो, ये जानकारी ला साझा करे हो। उम्मीद करथन कि ये खबर जेन भी देखत हे, जेकर तक भी ये पहुंचत हे, जेन भी ओकर माँ बाप हे, वो ये जो मासूम लइका हे, ओकर तक पहुंचे। बिल्कुल आप मन ये जो खबर ला दिखाए हो, एकर लिए जो जनता हे, वो ये देखत हे कि कैसे मासूम ला छोड़ के दामाखेड़ा के मंदिर में चले गए हे। और न्यूज़ 36 के माध्यम से ये अपील करे जावत हे कि कोई भी जो एकर पहचान के हे, वो यहाँ आवे और लइका ला लेके चले जावे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।